अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा नाम अली हैदर है। आपका शुक्रगुजार हूँ कि आपने मेरी वीडियो देखने के लिए वक्त निकाला। बहुत कम लोग ऐसे होते हैं नाज़रीन जो दिल जीत लेते हैं, बहुत कम लीडर ऐसे होते हैं जो ऐसा काम कर जाते हैं कि तारीख़ में उनका नाम जो है वो लिखा जाता है। इमरान खान साहब से मेरे अपने भी बहुत से इख्तलाफात हैं, पॉलिसी इख्तलाफात हैं, उनकी सियासत से, उनके तर्ज़ हुक्मरानी से, लेकिन उन्होंने एक सच्चे आशिक रसूल होने का हक़ अदा कर दिया, खूबसूरत काम कर दिया, कमाल काम कर दिया। आज से पहले देखिए तौहीन रिसालत और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी, गुस्ताखाना खाके, कुरान की बेहुरमती, ये आज की बात नहीं, ये बहुत पहले होता आया है, बहुत पहले से होता आया है। लेकिन किसी लीडर में इतनी जुर्रत नहीं हुई कि वो ऐसा काम कर जाए। सिर्फ बात नहीं की इमरान खान साहब ने, बाकायदा ऐसा काम किया है। मेरे हाथ में नाज़रीन इस वक्त के 2 सफ़ों का एक ख़त मौजूद है, एक लेटर मौजूद है, आपके सामने स्क्रीन पर भी आ जाएगा। ये ख़त इमरान खान साहब ने जो लिख दिया है, ये ख़त अब तारीख़ का हिस्सा रहेगा। जब जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की नामूस की बात की जाएगी दोस्तों, ये ख़त दोहराया भी जाएगा, पढ़ा भी जाएगा, इसको याद भी किया जाएगा। मैं आपको बताता हूँ कि इमरान खान साहब ने किया क्या है। उन्होंने दोस्तों जो सरबराहान मुमलिकत हैं मुसलमान ममालिक के, उनको एक ख़त लिखा है। ख़त में तो उन्होंने जो बातें लिख छोड़ी हैं उस पर तो मैं आता हूँ। आपको पहले बताता हूँ लिखा क्यों है। उन्होंने तमाम मुसलमान ममालिक के हुक्मरानों को झंझोड़ा है, उनको जगाने की कोशिश की है कि उठो, अगर तुम आज अपने आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की नामूस के लिए ना उठे तो सारी ज़िंदगी तुम पछताते रहोगे, बेड़ा गर्क हो जाएगा, कुछ कर नहीं पाओगे तुम। उन्होंने जो इस खत में बातें लिखी है ना दोस्तों, वो सुनहरे हरूफ से लिखने के मुतरादिफ है, वो सोने में तोलने के मुतरादिफ है। मैं इस खत को 2-3 दफ़ा पढ़ चुका हूँ, मुझे बड़ा लुत्फ़ आया है और मैं चाहता हूँ वो लुत्फ़ जो है वो आपके साथ शेयर करूँ। आपने बड़े गौर से मेरे साथ इस खत का मतन जो है वो सुनना है। अंग्रेज़ी का खत है, 2 सफ़ों का लंबा खत है, मैं सारा नहीं पढ़ूंगा। इसका जो माखज़ है, इसका जो मतन है, इसका जो अहम पॉइंट्स है वो मैं आपके सामने रखता हूँ दोस्तों। वो लिखते हैं जी, टू लीडर्स ऑफ मुस्लिम स्टेट्स। ठीक है जी, अस्सलाम वालेकुम। Today we are confronting a growing concern and relentless amongst our ummah as they see the rising tide of Islamophobia and attacks through ridicule and mockery on our beloved Prophet, peace be upon him, in Western world, especially Europe. उन्होंने लिखा कि आज हम मुस्लिम उम्मा में एक इस्तराब, एक बेचैनी देख रहे हैं, क्योंकि मगरबी माशरे में इस्लामोफोबिया यानी इस्लाम के खिलाफ नफरत और सबसे बढ़ के हमारे प्यारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वजह कायनात, वजह तख्लीक कायनात जो है, उनके खिलाफ जो ज़बान, जो रवैया, जो सुलूक अपनाया जा रहा है, पूरी मुस्लिम दुनिया उससे मुस्तरब है। आगे लिखते हैं, द रीसेंट स्टेटमेंट्स एट द लीडरशिप लेवल एंड इंसिडेंट्स ऑफ desecration of the Holy Quran are a reflection of this increasing Islamophobia that is spreading in European countries where sizable Muslim population reside. उन्होंने लिखा है कि जनाब ये जो लीडरशिप लेवल पर बढ़ावा दिया जाता है ऐसे कामों को, जहां पर गुस्ताखी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम होती है, जहां पर यूरोपीय ममालिक के अंदर कुरान के साथ बेहुरमती की जाती है, उसको जब वेस्टर्न कंट्रीज के लीडर्स एंडोर्स करते हैं तब बड़ी तकलीफ होती है। ये फ्रांस के सदर ने जो हालिया कार्टून वाटून बने हैं उसको एंडोर्स किया है, उसने आके पब्लिकली कहा है, इस्लाम मुखालिफ बयान दिया है, मैं दोहराना नहीं चाहता उसको, उस पर उन्होंने बात की है। आगे वो लिखते हैं जनाब, इन एडिशन इन यूरोपियन मॉस्क्स आर बीइंग क्लोज्ड। भाई यूरोप के अंदर हमारी मसाजिद को बंद किया जा रहा है। इमरान खान साहब ने इसका भी इजहार किया। उन्होंने कहा है कि औरतों को, मुसलमान औरतों को उनके बुनियादी हक से महरूम किया जा रहा है। बुनियादी हक क्या है उनका बुनियादी हक? अगर वो चाहती हैं कि वो पर्दा करें, अगर वो चाहती हैं कि वो स्कार्फ पहने, हिजाब पहने, उससे उनको रोका जाता है। आगे वो लिखते हैं कि ये उनकी अपनी चॉइस होती है, जबकि आपकी यानी क्रिश्चियन कम्युनिटी की जो नन्स होती हैं या जो पादरी होते हैं, वो देखिए ना, जो नन्स होती हैं वो भी तो हिजाब एक तरह से अपना सर ढांप के रखती है ना, ठीक है, अपना सतर ढांप के रखती हैं, सारी उम्र शादी नहीं करती हैं, मजहबी लिबास ज़ेबतन उन्होंने हर वक्त किया होता है, उनके पादरियों ने हर वक्त मजहबी लिबास ज़ेबतन किया होता है, उनको कुछ नहीं कहा जाता। लेकिन मुस्लिम खवातीन ने अगर इस्लामी लिबास ज़ेबतन किया हो तो उस पर पाबंदी है। आगे वो कहते हैं, आई बिलीव द लीडरशिप इन दिस कंट्रीज ऑफन एक्ट्स out of lack of understanding of the intrinsic deep passion, love and devotion Muslims all over the world have for the Prophet, peace be upon him, and their divine book
the Holy Quran. وہ کہتے ہیں کہ ان ممالک کی لیڈرشپ کو اندازہ ہی نہیں ہے کہ مسلمانوں کے دل میں آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی آقا دو جہاں کی کیا محبت بستی ہے. ان کو پتہ ہی نہیں ہے اس بات کا, اور کبھی انہوں نے پتہ کرنے کی کوشش بھی نہیں کی کہ قرآن ہمارے لیے کتنا امپورٹنٹ ہے, قرآن ہمارے لیے کتنا مقدس ہے. دوستو, انہوں نے کہا اس کا رزلٹ کیا نکلتا ہے؟ اس کا رزلٹ یہ نکلتا ہے کہ پھر مسلمان مشتعل ہوتے ہیں. آپ جب مسلمانوں کی حساسیت کو بار بار چھیڑیں گے, آپ ان جگہوں کو بار بار ہٹ کریں گے جہاں مسلمان حساس ہیں, جہاں ان کے جذبات کو ٹھیس پہنچتی ہے, تو بعض لوگ جو ہے وہ تشدد کا راستہ بھی اختیار کرتے ہیں. پھر جب وہ تشدد کا راستہ اختیار کرتے ہیں آپ کے اکسانے پر, تو پھر الٹا آپ ان کو دہشت گرد قرار دیتے ہیں. اتنی کھلی باتیں آج تک کسی لیڈر نے نہیں کی. میں شاباش ہے جی عمران خان کو اس معاملے پر. اس سے پہلے انہوں نے, آپ کو یاد ہوگا, UNGA میں بھی یعنی یونائٹڈ نیشنز جنرل اسمبلی کے اجلاس میں بھی ایسی ہی باتیں ان مغربی ممالک کے لیڈران کے منہ پہ کی تھی جا کے. تب بھی میں نے سلوٹ کیا تھا, اور آج تو سر ڈبل سلوٹ بنتا ہے. وہ کہتے ہیں جی, in this environment it is incumbent on us as leaders of the Muslim world to collectively take the lead in breaking this cycle of hate and extremism. ان حالات میں ہم مسلمان ممالک کے لیڈران پر یہ اب ذمہ داری آن پڑی ہے کہ ہم اس نفرت کا جو ایک چکر, ایک جو گول دائرہ بن چکا ہے, نفرت کا سائیکل بن چکا ہے, اور ایک انتہا پسندی کا, دیکھیں اس کو بھی عمران خان صاحب نے انتہا پسندی کا ہے. انتہا پسند ہونے کا تو ہم پہ الزام لگتا ہے نا مسلمانوں پر. یہ انتہا پسندی نہیں ہے. آپ کسی کے مذہبی جذبات کو ٹھیس پہنچائیں, بار بار جان کر پہنچائیں, کیا یہ انتہا پسندی نہیں ہے؟ تو کیا خوبصورت لفظ کا استعمال کیا ہے عمران خان صاحب نے یہاں پہ. یہ ایکسٹریمزم ہے which nurtures violence and even death. وہ کہتے ہیں جناب یہ جو آپ نے ایک سلسلہ بنا رکھا ہے نفرت انگیزی کا, یہ کیا کرتا ہے؟ یہ نفرت کو اور یہ تشدد کو اور یہ موت کو کی پرورش کرتا ہے. آپ کا یہ رویہ تشدد کی پرورش کرتا ہے. پھر جب ریاکشن آتا ہے آپ رونے لگ جاتے ہیں. We as leaders of the Muslim politics, we as leaders of the Muslim polities must take the initiative to call for an end to this cycle of hate and violence. ہمیں آگے بڑھنا ہوگا, ہمیں اس نفرت کے گھیرے کو ہمیں ختم کرنا ہوگا. I urge all our Muslim leaders as a collectivity to raise our voice and explain to the leadership of the non-Muslim, especially Western states, the deep-seated reverence and love all Muslims feel for their divine book and Holy Quran and Prophet Muhammad sallallahu alaihi wa sallam. اب وقت آ گیا ہے کہ ہم جا کے بتائیں ان مغربی لیڈران کو, ان مغربی ممالک کے لیڈران کو, یورپ کے لیڈران کو کہ محمد ہمارے لیے سب کچھ ہیں. یار کیا خوبصورت بات کر دی عمران خان نے, کمال کر دیا. دیکھا اب ہم بتائیں ان کو, اگر ان کمکلوں کی اندر دماغ میں بات نہیں گھس رہی تو اب آپ اور ہماری ذمہ داری ہے, ہم جائیں, دورے کریں, جا کے بتائیں ان کو محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم ہمارے لیے کیا اہمیت رکھتے ہیں. آپ جس کو بار بار جس کی توقیر کی آپ بے حرمتی کرتے ہیں, ہم ان پہ, آپ دیکھیں ہمارے ایمان کا حصہ ہے, اس پہ کوئی شک نہیں. قرآن کہتا ہے, حدیث میں لکھا ہے کہ جب تک ہم اپنی جان, مال, آل, اولاد کو آپ صلی اللہ علیہ وسلم کے مطابق قربان نہ کر دیں, مطلب آپ صلی اللہ علیہ وسلم کی ذات کو اپنی جان, مال اور اولاد سے زیادہ عزیز نہ رکھیں, ہمارا ایمان کامل نہیں ہوتا. آپ بے حرمتی کرتے ہیں. کمال کر دیا عمران خان صاحب, آپ نے اپنا تاریخ میں نام لکھوا لیا. اس پر اپنی رائے دینے کے لیے آپ کمنٹ کیجئے گا, اور چاہے تو سبسکرائب کر کے بیل کا بٹن پریس کریں. اللہ نے کے بعد